राम राम, जय जोहार संगवारी हो। तो आज के ब्लॉग म स्वागत हे। तो मैं ह, जैसे कि आप मन जानत हो कि कल ही आए हंव मायके से, अउ घर आते ही देख सकत हो एकदम ना हालत खराब हो गे संगवारी हो। सर्दी जुकाम इतना जोरदार पकड़ लिस ना। आए हंव तब तक तो ठीक रहे, लेकिन घर यहाँ पहुँचे के बाद खाना वाना खाए हंव, अउ खाना खाए के बाद मैं ह का गलती करे हंव कि मैं केला खा ले हंव एक ठो ना। अउ ना शाम के तहर इतना जोरदार छींक वींक आना स्टार्ट होइस ना, तबीयत जोरदार खराब हो गे हवय। सिर इतना दर्द देवत हे कि मतलब मैं ना आज पूरा दोपहर भर ना सोए रहे हंव। सिर दर्द हो गे, नाक एकदम ना, गला एकदम खरखराहट टाइप के लगत हवय। दवाई खा के ना 2-3 घंटा तक आराम करे, ओकर बाद भी ठीक नहीं लगत हे। लेकिन अब शाम कर ना 4 बजत हवय, तो घर के काम करहूँ करके उठे हंव संगवारी हो। देख सकत हो मोर रूम के हालत कैसे हवय, कपड़ा उपड़ा मन ना पूरा फैले हवय, मतलब समेटे भी नहीं हंव। जात हंव, मतलब सब सकेल लेथंव। अउ अभी मैं आज खाना में का बनाहूँ, मैं वहाँ से लाए रहे हंव तिवरा भाजी, तिवरा भाजी लाए रहे हंव, तेला ना अभी बनाहूँ। अउ सुबह कन के सब्जी भी बचे हवय, तो दाल वाल बढ़ाहूँ। सुबह कन के का बचे हवय, लाल भाजी दे बनाए रहे हंव, तो वो भी बचे हवय। तो मतलब सोचत हंव बनाओं भी या कि मत बनाओं। तो चलो अम्मा से पूछ लूँ, ओकर बाद अगर बोलही बना दे कहिके तो बनाहूँ, या फिर दाल भी रख दूँ अभी संगवारी हो। तो चलो मैं मस्त फटाफट से बाल वाल बना लेथंव अउ थोड़ा फेस वॉश वगैरह कर लेथंव, जेकर बाद कहूँ थोड़ा बहुत ठीक लगही। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, चलो मस्त मैं कड़क अदरक वाली चाय बनाथंव। अम्मा बोलिस हे कि अदरक वाली चाय पीबे तो थोड़ा आराम मिलथे, इसी करके। तो चलो सब झन बर मैं ह चाय बना देथंव। तो संगवारी हो, चाय मोर बन गे हवय। चलो मैं सब झन ला पहिली दे देथंव। अम्मा पापा मन बैठे हवय, टीवी देखत हवय, भागवत उगवत चलत हे तेने मेर। तो ओमन ला चाय लेके देथंव। अउ गंजी न बहुत ज्यादा गरम हो गे रिहिस हवय। मोर पास एक ठो अउ गंजी हवय ना, जेन ह ऊपर तक गरम नहीं होवय, अउ ये वाला ना पता नहीं ऊपर तक गरम होथे। तो चलो मैं ढार देथंव चाय, अउ अम्मा पापा मन ला पहिली दे देथंव, ओकर बाद दुकान में छोड़ देहूँ, ओकर बाद मैं पीहूँ संगवारी हो। तो आप मन कमेंट करके बताओ, का सही में अदरक वाला चाय पिए से कुछ फर्क पड़थे या नहीं पड़े? तो दवाई भी तो वैसे भी मैं ले लिए हूँ, अउ देख सकत हो दवाई से ठीक होथे या चाय से ठीक होथे, या फिर मोला ना पानी गरम करके पीना चाहिए, ये कमेंट करके बताओ संगवारी हो। तो पानी बदले हूँ तो मोला लगथे ना गरम पानी अभी यूज़ करना चाहिए 2-4 दिन। तो संगवारी हो, बाजार ले एकर पापा लाइस हे समोसा, अउ प्रिंस अब भी करने वाला है समोसा पार्टी। और सिर्फ मोला नहीं, इहू ला धरे हवय सर्दी, सर्दी के पूरा शिकार होए हे। त मोला लगथे ना, ये ना मौसम के वजह से हरे, मौसम अभी ना मतलब ज़्यादा ही ठंडा हो गया हवय संगवारी हो, जेकर वजह से होए हवय। और मैं ह गाँव से आए हूँ तो पानी भी बदल गिस हे, वहाँ के पानी और यहाँ के पानी थोड़ा चेंज हो गिस हे, जेकर वजह से होही, ऐसे मोला लगथे भाई संगवारी हो। तो चलो, मोरो बर एदे मोर बेटा ह समोसा छोड़ के जात हवय, महू खा लेथंव। तो आज हमर यहाँ पथरिया में ही ना रहिस हवय मातर मेला, लेकिन हमन ला पता नहीं रहिस हे, हमन गे नहीं हन। तो दुकान में ग्राहक मन आइस ना, तो ओमन बोलत रहिस हे कि आज मातर मेला रहिस हे। तो ढंग से ना प्रचार वगैरह नहीं करे रहिस हे, मतलब अनाउंस उनाउंस नहीं करे रहिस हे। अइसने मातर मेला लगा दिस, जेकर वजह से ज्यादा पब्लिक भी नहीं आ रहिस करके बोलत रहिस हे, पता नहीं रहिस ना कोई ला। जबकि अभी बहुत आदमी मन खाली हो गए भाई, ऐसे काम चलत हे सोसाइटी वोसाइटी लेगे के, लेकिन ऐसे धान वान के काम बहुत मन के हो गए, तो अच्छा भीड़ भाड़ रहिस, लेकिन लोगन मन ला जानकारी नहीं रहिस हे, जेकर वजह से आज हमर यहाँ के मातर मेला में भीड़ नहीं रहिस हे कहिके बतात रहिस संगवारी हो। तो ये तरफ मातर मेला देखे बर गे रहिस हवय बाबू मन ह, तो मटर लाए हवय, सब्जी उब्जी लाए हवय। तो चलो ये मन ला मैं रिता लेत हूँ, खाना मोर बनत हवय, एदे चावल रखे हूँ, दाल बना लिए हूँ। तो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी ना मतलब मम्मी ह बोलिस हवय कि तैं ह ना भाजी मत बना, भाजी बनाए में टाइम लगही, ये वाला भाजी बहुत टाइम लेथे चूरे बर, तो ओला सुबह बना लेबे। अउ अभी तो दाल बना रहे, तो मटर ला छील ले अउ मटर के ना, टमाटर अउ मटर के चटनी बना दे, काबर कि भाजी तो बचे ही हवय, अउ चिकना बना दे ऐसे करके। तो मैं एला छीलहूँ अउ मोर बेटा फोन पे पर 80 रुपए मिले। मटर चोरी करत हवय, मटर चोरी करे बर आए हवय। हाँ, समोसा दे दादी मन ला। दे तो कटोरी में, छीलहूँ मटर ले बेटा। कटोरी दे दे रखे बर। तो संगवारी हो, अभी मैं ना भाजी ला ना उबाल के रखना अउ ना ओला सुबह कन बनाहा, मतलब आधा एक घंटा तक तो ना उबलई ही लगथे, तब जाके ना अच्छा से उबल के बनथे संगवारी हो। अउ हमन ह ना उबाल के बनाथन, आप मन कैसे बनाथव कमेंट करके बताहा। काय खोजे लगिस ना बेटा? तो मैं फटाफट से मटर ले छील लेथंव, ओकर बाद ना मटर अउ टमाटर के चिकना बनाहूँ संगवारी हो। तो अभी के बजे था, अभी 7 बज गए। बीच में मैं हा ब्लॉग शूट नहीं करे हूँ, मैं चल दी रहे दुकान, काबर कि आज बाजार रहिस हे अउ मातर भी रहिस हे, तो हमन ला बाद में पता चलिस, तो इमन गिस हवय मातर भी, मैं तो नहीं जा पाए हूँ, जाए के मन महू लगत रहिस हे, लेकिन नहीं गे हूँ। टाइम भी हो गइस हे, मतलब लास्ट में पता चलिस हे अंधेरा होए के बाद, मतलब 6:30 बजे का ग्राहक मन बात करिस तो हटा, वैसे भी तो मातर में मतलब बाजार बस बचे होही, बाकी सब तो खत्म ही हो गए होही, इसी करके ना नहीं गे हन संगवारी हो। तो आज के ब्लॉग कैसे लगिस संगवारी हो, आप मन ला कमेंट करके ज़रूर बताहा। आप मन के कमेंट बहुत ही इंपॉर्टेंट रहिथे मोर बर, मतलब मोला समझ आथे कि वीडियो कैसे हवय, ऐसे करके तो कमेंट जरूर करहा, वीडियो ला लाइक करहा अउ चैनल ला सब्सक्राइब करहा। तो आज के ब्लॉग ला यही खत्म करथन, मिलबो कल फिर एक नया ब्लॉग में। आलू खाओ दे, आलू खाओ दे।